रूपा नांगु बुद्धकालीन ऐतिहासिक उपन्यास ब्वनीगु झ्वलय् थौं 12गू अध्याय ब्वनेत्यना। थ्व चाहिँ उपन्यासया मूल च्वमि हेन पिटर गेदर यान सिंह मास्टरवीर खः। वय्कः श्रीलंकायाम्ह खः। थुइत नेपाल भाषां भाय् हिलातःम्ह भिक्षु शीलभद्र मास्टरवीर खः। आः न्यनादिसँ थौंया 12गू च्याप्टर थुकथं न्ह्यानाच्वन। 12गू अध्याय। नन्दकुमार व रूपाया विवाह दिं न्ह्यःने थ्यन। उगु दिनय् स्वंगू मंगल दु, न्हूगु दरबार प्रवेश, राज्याभिषेक व विवाह धइगु। थुपिं मंगल स्वंगुलिं छन्हु हे यायेगु निंतिं मिले यानातःगु जुयाच्वन। उखुन्हु दिनय् वसपोल शाक्यमुनि सहित 500 भिक्षु महासंघपिन्त भोजनया निंतिं नं निमन्त्रणा यानातःगु जुयाच्वन। पाय्छि ई जुइवं वसपोल प्रमुख भिक्षु महासंघपिं बिज्याकल। महाराज सहित शाक्यकुमारपिन्सं भोजन दान बियाः उपस्थान यात। अनुमोदन उपदेश याना बिज्यानाः वसपोल शाक्यमुनि आसनं दना बिज्याये न्ह्यः ल्हातय् च्वंगु पात्र नन्दकुमारत बिया बिज्यात। कुमारं नं उगु पात्र गौरवपूर्वक निपा ल्हातं काल। वसपोल शाक्यमुनि आसनं दनाः विहारय् बिज्यायेत पिहां बिज्यात। नन्दकुमारं नं पात्र ल्हातं ज्वनाः ल्यूल्यू वन। दरबारं क्वहां बिज्यानाः कुने थ्यनेवं पात्र कयाः बिज्याइ धकाः नन्दकुमारं बिचाः याःगु जुइफु, तर अन पात्र कयाः बिमज्याः। राजदरबारं बगैंचाय् थ्यनेवं कयाः बिज्याइ जुइ धकाः नन्दकुमारं बिचाः यात। तर वसपोल शाक्यमुनि नन्दकुमारपाखे तकं स्वयाः बिमज्यासें बगैंचां पिहां बिज्यात। कुमारं छुं धाये मफयाः ल्यूल्यू वन। शाक्यकुमारीपिं रूपाकुमारीथाय् वनाः नन्दकुमार शाक्यमुनि ल्यूल्यू पात्र ज्वनाः वनाच्वन धकाः सुचं बिल। थ्व खँ न्यनेवं रूपा मंगल द्वलि च्वने निंतिं तिसां तीत समाः यानाच्वंगु जुयाच्वन। बच्छिति जक समाः याः सिधय्काः सँ अथें तुं फं फं बाकि दनिगु रूपा तुरुन्त झ्यालं क्वस्वः वन। भाग्यं धइथें नन्दकुमार वयाच्वंगु नं व हे झ्याःक्वं जुयाच्वन। नन्द, याकनं लिहां वा। थः यःम्हय्सिगु मधुरगु सःवं म्हसीकल। वसपोल शाक्यमुनि थः लिक्कसं दुगु जुयाः लिसः बी मफुम्ह नन्दं छ्यनं जक लिसः बियाः सरासर वन। नन्दकुमार तुरुन्त लिहां वइ धकाः सकस्यां बिचाः यानाच्वंगु खँ सीदुगु जुयाच्वन। उकिया बारे सुयां मनय् शंका मवं। तर रूपां मन ख्वल्ल मिंकाः तःधंगु शंका यानाच्वन। अथे हे मन भारभार मिंकाच्वन। न्हाचः तक लय्‌लय् तयाच्वनाच्वंम्ह आः धाःसा रूपाया ख्वाः सुकुचिना वंगु जुल। मुर्छि फिरफिर खात। शाक्यमुनिया नां न्यने मात्रं वया क्वमनय् सुइपिलाच्वंगु ग्याःपः उगु इलय् च्वमनय् थाहां वल। तिसां तीगु तकं वास्ता मयाःम्ह रूपा आः ई बितय् यानाच्वंगु ई खाताय् ग्वार ग्वार जक तुलाः। भोजन दानया ज्याखँत क्वचाःगुलिं नन्दकुमारया ब्याहाया मू ज्याया रूपय् ग्वसाः ग्वयातःगु मंगल भ्वय् दरबारया मुख्यगु बैठकय् तुयुगु कापः लायाः मिले यानातःगु बँय् पाहुनापिन्त ठिक्क यानातःगु जुयाच्वन। दक्व ठीक याः सिधय्वं शुद्धोदन जुजुं मंगल भ्वय्या निंतिं फय्तुइत निमन्त्रणा याःगु जुयाच्वन। नन्द लिहां मवतले पियाच्वने माली ला? थथे न्यंम्ह महानाम शाक्य खः। म्वाः, व वइनि, उबलय् तक फ्यतुनाच्वंपिं संग्रह याये नु। थ्व शुद्धोदनं उकित ब्यूगु लिसः खः। अथे हे सकसिनं नं नयेगु सुरु यात। मंगल भ्वय्या निंतिं रूपाकुमारी मथ्यं धइगु खंम्ह पुरोमिता देवीं वइत ब्वना हयेत दन। तसकं दुःख तयाः कल्पनाय् दुनाच्वंम्ह थः म्ह्याय् खंम्ह देवीं वइत सःतल। रूपा, वा, वनेत्यल। सकसियां महि मवतले लँ स्वयाच्वनी भ्वय् नयेत। मां, म्हां जे, नन्द वल कि तिनि वये। आः ला लिहां वयाच्वन जुइ महि, वा, म्हां, मांपिं नयाच्वँ। छाय् महि अथे धइगु? थ्व ज्याखँत क्वचाय्केत यक्व ज्या दनि, मेगु गुलि यायेमाःगु ज्याखँत दनि। जिं मस्यू, मांपिं वनाच्वँ, जि ला ग्यात, जिगु नुगः छु थुरथुर खाः, तुति नं फिरफिर खाः। महि, मफु ला कि छु, वैद्य सःते छ्वये ला? वासः नयेमाःगु रोग मखु, जितः नये नं मयः, पित्याः नं मजू, नन्द वल कि जि वये। छु खँय् ग्याःगु ले? व जिं मस्यू, गजबगु खँ मजुल आम महि। थःम्हं मस्यूगु ग्याः धइगु छु व? रूपा खँ मल्हासे थःगु ख्वाः फ्वंगाय् लाकाः भ्वसुनाः सुकुसुकु ख्वयाच्वन। पुरोमिता देवीं छुं खँ मल्हासे सुम्क पिहां वन। शुद्धोदन जुजुथाय् वंम्ह देवीं जुजुया न्हाय्पनय् खुसखुस खँ कन। म्ह्याय् ख्वयाच्वन, ग्याः हं, सुं द्यःयागु दोष जकं खः ला, अमनुष्यया दोष ला, मस्यू, वैद्य सःते छ्वये ला? अथे ला छुं खइ मखु, दान पुण्य यानाः सि जक सिधल, अथे गथे जुयाः जुइ? मनय् अथे हे ग्याःगु जुइ का। थ्व खँ उदेन शाक्यं नं सिल। व छम्ह बुद्धिमानम्ह व्यक्ति खः, छुं बिचाः मनय् वाय्काः निशब्द जुयाच्वनाच्वन। छुं ई लिपा उदेन शाक्य फ्यतुनाच्वंगु आसनं दन। वं नन्दकुमार आःतकं लिहां मवःनिगु सीकाः छम्ह सेवकयात सःताः विहारय् वनाः नन्दकुमारयात याकनं ब्वना हिँ धकाः उजं बिल। थुगु इलय् तक मंगल भ्वय् नं क्वचाये धुंकूगु जुयाच्वन। नन्दकुमार म्वाःवंम्ह सेवकं छुं ई बिस्तार जूगु वाःचाःम्ह उदेन शाक्यया मनय् क्वातुक दिनाच्वंगु छगू निर्णय बारे वाःचाय्काच्वन। तर व खँ मेपिन्त मकनीगु होश यानाच्वन। सेवक लिहां मवतले मौन जुयाच्वनीगु बुद्धिमानी धइगु खँ वइ बिचाः खः। छुं ई लिपा फुंफुं मिंकाः ब्वाँय् वःम्ह सेवकं उदेन शाक्यया न्हाय्पनय् फुसफुसं छुं खँ कन। वसपोलया ख्वालय् लय्ताःपः खनेदत। सेवकयात छुं धयाः वसपोल तप्यंक वंगु हे शुद्धोदन जुजुथाय् जुयाच्वन। थ्व दृश्य स्वयाच्वंपिन्सं इपिं निम्हय्सित दथुइ छुं गम्भीरगु खँय् खँल्हाबल्हा याःगु जुइ धकाः बिचाः यात। उगु खँल्हाबल्हा लिपा मू मू शाक्य कुमारपिं सःतूम्ह जुजुं छुं छगू बाधाया कारणं यानाः थौं उत्सव जुइ मखुत धकाः व थुकिया कारण सकसिनं नं सीके दइतिनि धइगु नं थःम्हं बिचाः यानाच्वना धइगु खँ प्रकाश यायां जनसमूहपिन्त नं थ्व खँ तुरन्त थुइका बीया निंतिं हुकुम बिल। अनं लिपा सकसिया मनय् तःधंगु शंका जुल। थाय् थासय् थ्वःचा थ्वःचा मुनाः खँ ल्हानाच्वंपिं खनेदत। उत्सव छुं दिंया निंतिं लिछ्यात धइगु न्यंपिं जनसमूहत नं पिहां वन। राजदरबारय् मुनाच्वंपिं मनूत बुलुं बुलुं चिलावंगु खनेदत। गुलिं बिहारपाखे स्वयावनेत थिक यात, तर निश्चित इलय् बाहेक ब्य इलय् सुं मनू वने मज्यू धकाः धयातःगु कारणं यानाः अन सुं वने मानय् हे मजू। सकलें शून्य जुल। प्रमिता देवी उदेन शाक्यलिसे खँल्हाबल्हा यानाच्वन। छुं ई तक खँल्हाबल्हा यानाच्वंपिं इपिं निम्हं जुजुया आराम काइगु क्वथाय् वनेगु मनसाय जुयाच्वंगु खँ सूचित यानाछ्वत। अनुमति दयेवं इपिं निम्हं क्वथाय् दुहां वन। जुजु गम्भीरगु कल्पनाय् दुनाच्वंगु खंगु जुयाच्वन। दाइ, मन ब्वाकः ब्वाकः जुयाः कल्पना यानाच्वनागु ला? थथे न्यंम्ह उदेन शाक्य खः। मखु मखु, जिगु मन आः ल्वाकः ब्वकः जुइगु मन मखुत। वसपोल शाक्यमुनिया उपदेश दकलय् न्हापां न्यनागु दिं खुन्हु हे जिगु मन ह्यूगु हे जि आश्चर्य। थ्व संसार मेपाखे फात वूसां जिगु मन हिली मखु। वसपोल शाक्यमुनिं याना बिज्याःगु थ्व ज्याखँय् छंगु छु बिचाः दु? जिं स्वयेबलय् तसकं पाय्छि जू। वसपोलं छुं अन्तराय खना बिज्यात जुइ। नन्दयात थुगु इलय् बचय् मयाःसा हानं बचय् याये लाइ मखु धकाः सीका बिज्यात जुइ। थ्व हे जुइका अथे याना बिज्याःगु कारण। उदेन शाक्य व प्रमिता देवी सुंक च्वन। शुद्धोदन जुजुं हानं खँ छुना हल। किजां बिचाः यानाच्वन जुइ थ्व राज्यया बारे। जितः ला उकिया बारे छुं नं आशा मदु। जिं उखुन्हु देवदत्तयात नं थथे धया, थौं जूसां सुनानं स्वइच्छां थ्व कचुवां राजकार्य फलानाम्हय्सित ब्यु धकाः धाःवल धाःसा व स्वयां सन्तोष जितः मेगु छुं मदु। आः संसारया बारे जिं बांलाक थुल किजा। थ्व दक्वं हेकथं म्हगस जक खः, मायाजाल जक खः। मृगतृष्णाय् भुलय् जुइपिं चल्ला थें झीपिं नं लौकिक सुख याउँसे च्वं धकाः यःयःथें सना जुइ। हानं छन्हु निन्हु लिपा व दक्वं त्वःताः झीपिं गन वनी धकाः झीसं मस्यू। थ्व ख्याः ज्या न्हिथं यानाच्वने फइ मखु। थुकिया अन्त खंके फय्केत झीसं उत्साह यायेमाः। जितः भचा दुःख ताः, वं मिसा मचा लापरवाही जुइ धकाः जक। व नं बाछि तक जुइका, अले लिपा वं नं थ्व खँ थुइका काइ। आम धइगु छु, रूपाया बारे ला? खः। उकिया बारे दाइनं मन सुख मदय्कादी म्वाः, जिं बिचाः याये का। स्वयादिसँ दाइ, रूपायात ब्याहा याये फइ मखु धकाः शास्त्रं धाःगु खँ गुलि पाय्छि जू वः। खः, व इमिगु कर्म, व फायेत दुःख स्यू जुइमाःगु मदु। झीपिं नं व खँ जुइमाःगु जुइ, बरु इलय् ब्यलय् यायेमाःगु झीगु कर्तव्य जक पूवंकाः सुम्क च्वनाच्वनेमाः। व अथे हे खः, जि देवीलिसे खँ ल्हानाच्वना कि वसपोल शाक्यमुनि लिहां बिज्याये धुंकाः छकः दाइया यक्व वर्ष तक मन सुख मदय्कादिल। आः हानं नन्दया कारणं जुइगु मन अशान्तिं यानाः हानं म्हं मफय्की धकाः जिपिं तसकं ग्यानाच्वनागु। उकिं का जिपिं खँ छगू ल्हाये धकाः बिचाः याना वइगु, मेगु छुं खँ मदु। किजां उकिया बारे छुं धन्दा काये म्वाः, जि याकःचा बिचाः यानाच्वना कि किजा व केहेँनं छुं धाइ धकाः। व सुप्रबुद्ध आः तकं जिलिसे तं वय्काच्वन कि यशोधरायात बिरुवा यानाबिल धकाः। किजा ला अथे मूर्ख मखु धकाः जिं स्यू। अथे जूसां छिपिं निम्हय्सियां मन झ्यातुकाच्वन जुइ धकाः जि याकःचा बिचाः वयाच्वना। वसपोल शाक्यमुनिप्रति दाइनं मनय् तं वय्की धकाः जितः शंका जुल। शुद्धोदन जुजु न्हाचः च्वनाच्वंगु पह पाकाः आसन इकितिकि संकाच्वन। वसपोल शाक्यमुनिप्रति जि प्रसन्नता अप्वः सिबय् कम मजू। वसपोलया कारणं सारा शाक्य परम्परापिं तकं संसारय् पूजनीय जुइ किजा। उकिया बारे छुं शंका यायेथाय् मदु, संसारय् पूजनीय जुइ। किजां सायद मस्यू जुइ कि थुगु कल्पय् लोकय् उत्पन्न जुया बिज्याइम्ह बुद्ध हे वसपोल खः धकाः। थौंकन्हय् विद्वान ब्राह्मणपिन्सं धाइ हं, चक्रदत्तं जितः धाःगु दु कि वेदय् उल्लेख जुयाच्वं थें पाय्छि इलय् वसपोलं सत्यावबोध याना बिज्याःगु ई। इमिसं ल्याःचाः यानाः स्वयातःगु जुयाच्वन। हजारौं वर्ष तक वसपोलया धर्म प्रचार जुयाच्वनी। संसारय् सकल मनूत भविष्यय् कपिलवस्तुइ तुतय् मजुइक वइतिनि हं, वसपोल जन्म जूगु थाय् स्वयेत दर्शन यायेत धकाः। किजां छकः बिचाः याना स्वसा वसपोलया कारणं झी सन्ततिपिन्त प्राप्त जुइगु गौरव संसारय् सुं परम्परापिन्त तकं दइ मखुगु गौरव हं। आः झी सकसिनं नं बिचाः यायेमाःगु दु कि कपिलवस्तुया राज्यया बारे मखु कि वसपोलं नीस्वना बिज्याःगु धर्म राज्यया बारे। थ्व राज्य यम्हय्सिनं चले याः, बरु झी मस्तय्त फक्व प्रव्रजित यानाः धर्म राज्य उन्नति यायेत कोसिस यायेमाल। नन्दयात भिक्षु याना बिज्याःगुया कारण नं व हे का। मखुसा सुनां वसपोलयात थथे जबरजस्ती भिक्षु याके बियाच्वनी? थः किजायात भिक्षु यानाः थःम्हं दय्कूगु थ्व स्वंगू लोकय् रक्षा जुइगु धर्म राज्य उन्नति यायेत धइगु पाय्छि मजू धकाः सुनां धाये फु? किजापिं सन्तोष जु, हुँ, मय्‌जुयाथाय् वनाः वइगु मन छकः शान्त यानाब्यु, केहेँ मय्‌जु। अय्‌सा दाइ, जि रूपायाथाय् ब्वना वने ला? ज्यू, नापं ब्वना यंकि, थन च्वनाच्वन कि व मचाया मनय् वेदना अप्वः जुया वइ। अँ, जिं स्वयेबलय् थौं हे ब्वना यंके जी मखु ला? खः, थौं केहेँ मय्जु नं थन हे च्वं, व मचा च्वनीगु छेँय् हे तुं। कन्हय् जक झीसं अथे याये माली। उदेन शाक्य व पुरोमिता देवी जुजुत आराम कायेत ई बियाः अनं पिहां वन। शुद्धोदन जुजुया धैर्य व आःतक थ्यनाच्वंगु निर्णय बारे बिचाः याना स्वःम्ह उदेन शाक्यया मन तसकं प्रसन्न जुल। वसपोल शाक्यमुनि थ्व कल्पय् लोकय् उत्पन्न जुया बिज्याइम्ह बुद्ध जुइमाः धइगु बिचाः चक्रदत्तं थःत नं कनातःगु खँ खः धइगु वइ लुमं। जुजुया विग्रह न्यने धुंकाः व खँ धात्थें खः धइगु वं थूगु जुया निंतिं थथे प्रबोधया प्रसन्न हेतु खः। नन्दकुमार प्रव्रजित जुल धकाः रूपां स्यूगु छगू लिपा तिनि। थ्व खँ थ्यनेवं वइ शोक थामय् यानाः थामय् याये मफुत। म्ह क्वाना वःगु दिकेत वैद्यया विधि तकं आवश्यक जुल। सिचुगु चिकं म्ह छम्हं बुइकाः केरामाया हः लायातःगु खाताय् वइत थ्यनातःगु जुयाच्वन। वइगु प्रकृति स्मृति तकं पात। नन्दया बारे बाहेक मेपिं सुइगु बारे न्यनेगु मयाः। गुबलें तसकं नन्दयात सःता हइ, गुबलें वइत मालेत बगैँचाय् वनेत्यनी, गुबलें ख्वया हइ। थथे जुयाः च्वंतले पुरोमिता देवीं रूपायात मतःतुसे लिक्क हे च्वनाच्वन। मिसापासापिन्सं नन्दकुमारयात प्रव्रज्या याःगु बारे रूपायात कनातःगु मेखतं जुयाच्वन। चक्रदत्तं याःगु शान्तिकर्म पाय्छि मजूगु व रूपाया जातलय् खनेदुगु दशाया कारणं नन्दकुमारयात अथे भिक्षु मयाःगु जूसा विवाह मण्डपय् हे सी धकाः व अथे जुइमाःगु मेपिनिगु छुं दोष मखु कि रूपा हे का जातया दोष खः धकाः वइत अवबोध याकातःगु जुयाच्वन। थःया कारणं नन्द मृत्युया म्हुतुइ लाइगु स्वयाः वसपोल शाक्यमुनि हे अथे भिक्षु याना बिज्याःगु पाय्छि हे जुइ धइगु खँ वं थुइकूगु जुयाच्वन। उकिं यानाः रूपाया मन निश्चल जुल। थःया कारणं नन्दकुमारयात वयेत्यंगु विपत्ति दिव्य मिखा दुम्ह वसपोल शाक्यमुनिया कारणं अन्तिम अवस्थाय् जूसां पना बी फुगु रूपाया लय्ताः खः। ग्रह दोषया बारे थः मांबौपिं ग्याकाच्वंगु साधारण भय मखु खनी धइगु वं थुइकूगु जुयाच्वन। न्हापा सह यानाः सह याये मफुगु शोक दुसां प्रव्रजित जूगुलिं लय्ताःया कारण जुयाब्यूगुलिं सकसियां याउँक सासः ल्हाये दत। न्हय्न्हु लिपा रूपाकुमारीया मनय् सन्तोष जुल। आः धाःसा नन्दकुमारया वियोगं उत्पन्न जूगु शोक जक ल्यं दनि। रूपाकुमारीलिसे यशोधरा देवी नं छुं दिंया निंतिं उदेन शाक्य दरबारय् चाःहिउ वन। आः रूपाया अवस्था सम्पूर्ण पात। मेबलय् जूसा म्ह सजाँय यायेत बान्हु अप्वः धइथें ई फुकिम्ह रूपां आः उकिया बारे वास्ता इष्ट मयात। न्हिच्छि स्वकः फिनातःगु वसः फेरे यायेमाःम्ह व आः वसः फेरे यायेगु हे द्यनेत बहनी जक। बास व श्रीखण्ड आदि बुलीगु नं सम्पूर्ण त्वःतल। थः मांया वचन तयेकथं बाहेक म्वःल्हुइगु तकं अप्वः मन मवंकल। बगैँचाय् नं छकः निकः जक वनी। पन्जालय् तयातःपिं मैना आदि मेमेपिं झंगःतय्त नं त्वःताछ्वःम्ह रूपा न्हापांनिसें बानी जुयाच्वंकथं थःगु क्वथाय् वयाः खँ ल्हाः वइम्ह मैना नाप जक खँ ल्हानाच्वनी। अप्वः यानाः दिं यशोधरा देवी नाप धर्म साकच्छ्य यायेगुलिइ लगय् जुयाः वइ मन छसिकथं लौकिक तत्त्वप्रति घृणा जुजुं वन। न्यनाच्वनादिल 12गूगु द्या। थ्व 12गूगु द्या थन हे क्वचाःगु जुल। मेगु द्याया लागि पियाच्वनादिसँ।